ये समझ में नया लिए और ना जाने कहाँ माया झुराई, ना जाने कहाँ माया झुराई लौट के गया। भैया फिर नंबर और दे जैसा आप लोगों के आदेश हुई वैसा आप लोगों के विधा सुने के मिली। जौन उपलक्ष्य में हम सब आइल बानी आज स्वर्ग की माई ये दुनिया में नहीं बड़ी जे आइल बाओ के जाए के बाय भैया। हेलो भोले बाबा जोगिया घोरा दशरथ चले गए सुरधाम अरे बन से अवधि आए श्री राम पिंडा दान किए फिरते रही का इंतजाम। लोग बताने लगे भैया कई कुप भवन में अनशन पर बाड़ी राजा दशरथ से वचन मंगली है राम के वनवास बेटा भरत के राजगति यो मस्त कही दिलन वरदान राजा दशरथ जरूर दिलन है। बेटवा राम 14 वर्ष बदे जब वनवास की ओर चलल हो वियोग राजा दशरथ ना सही बोलन बेटा की वियोग में राजा दशरथ मर गईलन प्राण पखेड़ उड़ी गई राजा दशरथ का प्राण भूत बन के लगल भटके 14 वर्ष बिता के भगवान राम जब अयोध्या की ओर आयल हुआ सिंहासन पर बैठल हुआ धूप दीप जला के लोग भव्य स्वागत भगवान राम का कैलन है। राजा दशरथ का पद राम के दिहल चाहत हुआ कि अयोध्या का राजा ही बन के राज चले सिंहासन पर बैठल राम हुन लोग सवाल कैलन तारा वियोग में तहार बाबू मर गईलन उनकर प्राण भूत बन के घूमत बा आत्मा के शांति नहीं खे। भगवान राम पूछत हुन ऋषि महात्मा बतावत हुन बड़ बेटा जब तीर लेलन 13 दिन का पिंडागन के 13 गो पिचासन के अर्पित करेलन आत्मा के शांति मिलेले आ नहीं तो छोट बेटा होला माई बाबू के मुखिया के नहीं देला 13 दिन का गौन के 13 गो पिंडा अर्पित करेला 13वें दिन 13 ही करा के लोगन के खियावेला तब जाके माई बाबू को जो हो शरीरिया तर जाले। राजा दशरथ बात के बने सुस्ती नहीं ठीक है। भगवान राम बात के सुन करके मन में विचार कैलन कि राजा दशरथ के आत्मा के शांति बदे पिता की आत्मा के शांति बदे भंडार कराई भोज कराई लोगन के बुला के दुआरे भोजन कराई 13 दिन का गौन के 13 गो पिंडा अर्पित कैलन हम सबके न्योता दिहलन दुआरे बुला लिहलन भोजन करे खातिर शोक संदेश के न्योता जब लोग पावेलन जैसे अथवा में थमईबा पर्चिया लोग लेके आओ के फाड़ दी जनाई के हाथों में फालिस मार देलो तब दे जैसे शोक संदेश का न्योता देबा लोग लिहा जरूर लेके लेके तुरंत ओके चुगदी फाड़ के भुइया गिरा दी हम ओकरी बाद तू से पूछियो कि भैया कमवा कहिया हो अब बतावा माना जैसे एक आध घंटा रह जाई कई बात दुअरवा पर लोग आके भोजन करे खातिर बैठल बा
चारों भाई चलल हुन सबके भोजन करावे बदे, जैसे हमारे भैया के द्वारे लोग अइलन, सब लोग भोजन करके आके हमने के सुनत बा। यही ना दुअरवा पर लोग आइल बा, चारों भाई भोजन परोसे बदे चलल हुन। ये सादर पुरस्कार हमारे भंडारी भाई की ओर से, भोलू हलवाई की ओर से देकर के सम्मान कई गई। भैया के पोलगी सबके पोलगी है, सब आइल बा, चारों भाई भोजन करावे चलल हुन। बड़ी पुरान बिरहा में गीत लगल है संतोष भैया। एक नोट और लगा ला। ई दोनों भौजाई अपनी ननद से सवाल कैले रहली, उ कहतारी की देखलू हो कि ना देखलू हो। का कहतारी? सरगिया वाले का डेरावा। एक नोट और लगाओ भैया। अरे सरगिया वाले का डेरावा बतलाई दे रे लहूरी नाना की, बतलाई दे रे लहूरी। लोगन के परोसत बड़न, खियावत बड़न, सब लोग खात बा, सबे हर्षित बा, सब मगन बा। जे आइल बा सोचत बा कि जल्दी खा लेती, जल्दी अपने घरे जैती। केहू बा समय लेके आइल बा, केहू बा समय नहीं खे। देख के नेवता भामानवा, देख के नेवता भामानवा, तब भोजन दिहले हो रघुपति। देख के नेवता भामानवा, तब भोजन दिहले। हर सिद्धि बूढ़े बच्चे जवान सब करने आए भोजना हो। उसी समय शिव रूप बदली के बैठल मार के असनमा हो, बैठल मार के असनमा भैया। आए बदे यातुर मानवा, तब भोजना दिहले हो रघुपति। आए बदे आतुर मानवा, तब भोजना दिहले। दिव्यांश रियांश की ओर से सादर पुरस्कार। ए भैया दुआरे पर सबे भोजन करे आइल बा, सब देवता बैठल हो, ऋषि महात्मा बैठल हो, सब लोगन के बिचवा में देवों के देव महादेव त्रिलोकीनाथ भी आके बैठ गइलन। भगवान राम चलल हो तीन भाइयन के साथ में, देख रहल हो ध्यान लगा के कि सबके तो चिन्हते जानत बानी, जे बा सब आपन बा, लेकिन ई के बा 85 वर्ष का बुढ़वा का रूप बना के शिवदानी बैठल हो भोजन करे। भगवान राम जब ध्यान लगा के देखला हूं शिवदानी भोलेदानी का, जब भगवान राम पहचान गइलन, मन का बात पढ़ल चाहत हुन, सोच गइला भगवान राम सब है आइल बा, लेकिन सब अपने अपने रूप में मौजूद बा। तो शिवदानी त्रिलोकीनाथ ही रूप बदल के काहे बैठल बड़न, खाए कम बिगाड़े ज्यादा गइल हलन। भगवान राम के थाहे गइल हलन, मर्यादा पुरुषोत्तम राम का पानी लूटे गइल हलन, अयोध्या का शान लूटे गइल हलन। भगवान राम सोचत हुवन सबके खिया लई, बाद में इनके भोजन करा के तब विदा करब। भगवान राम आगे बढ़ गइलन, और जब भगवान राम आगे बढ़ल हुन तो शिवदानी भोलेदानी के गुस्सा आ गई। ई अपने अपमान समझ के खड़ा हो गइल शिवदानी। भगवान राम
के ललकारत हुआ कि अरे वाह बाबू के आत्मा का शांति बदे इतना लोगन के बोलौले हुआ। ई भोज भंडारा करा के सबके खियावल चाहता रह तो सबके खियावा तड़ा, खाली दुश्मन एगो हम ही बानी। हमार थरियवा तो हमें ना लौकल ह। भगवान राम मुस्कियलन ह, जरूर लौकल ह प्रभु, लेकिन हम चाहत बानी कि तो के सबसे बाद में खियाई, तो के सबसे पीछे खिया के विदा करी। शिवदानी खड़ा भइलन कहतारन की सुन तोहे हम मर्यादा पुरुषोत्तम राम तब जानब जब हमके खिया लेबा हमार पेट भर जाई, खिया के हमके विदा कर लेबा, बाकी लोगन के बाद में खिया के विदा करी हा। भगवान राम आकर के बैठ गइलन, शिवदानी के थाली में भोजन परोसे लगलन। भगवान राम परोसत हुवन आ शिवदानी भोजन करत हुवन। गीतिया के भाव बदल गए हमारे स्वर्गीय रामदेव गुरु जी अपने जवानी में गाई है गीति के। कैसे ई कोनो दुल्हन कहले रहल कोनो मर्दे से का कहे, अरे तो सुनी कैला रजऊ, अरे सुनी कैला रजऊ, कचौड़ी गली सुनी कैला रजऊ, अरे मिर्जापुर के कैला मुला जारी हो, कचौड़ी गली सुनी कैला रजऊ। लेकिन भगवान राम सोचा तड़न अइला तो बहुत बढ़िया कैला, लेकिन एहू केहू के दुआरे जाके केहू के इज्जत ना लूटे के चाहिए। भोजन भोजन निहर आदमी करेला त निक लगेला। भगवान राम हाथ के जोड़ के कहत तड़न का, अरे आई गइला बुढ़ऊ, अरे आई गइला बुढ़ऊ की धन्य भाग आई गइला, और अरे आई गइला बुढ़ऊ, अरे आई गइला बुढ़ऊ की धन्य भागी आई गइला बुढ़ऊ, अरे देख लीला राम हर साई हो की धन्य भागी आई गइला बुढ़ऊ। भोजन करते शिवजी बिगाड़ने लागे बात हो, अछंखे परोसे वाला खाली सब बरात हो। अरे तो झंखे परोसे वाला खाली सब बरात हो कि धन्य भाग आई गइला बुढ़ऊ, अरे देख लीला राम हर साई हो। ये सादर पुरस्कार देकर के सम्मान किया गया चंद्रमा यादव जी हाथ जोड़ करके शिवदानी भोलेदानी के मनावो तड़ो। बंद करो अब, देखा था नहीं तो हमारी इज्जत चल जाएगी। शिवदानी भोलेदानी बैठल हुवन भोजन करत हुवन, पेट भरते नहीं थे। भगवान राम खियावत तड़न, परेशान हुवन। गैला भंडारा घर में जब जाके देखत हुवन, भंडारी घर का सिहरन थकल बैठल हुवन। भगवान राम हाथ जोड़ के कहे लगलन, शिवदानी भोलेदानी का पेट भरबे ना गइल, तू लोग सिहर गइला, भोजन अब हो कि ना हो। भंडारा घर का भंडारी हाथ जोड़ लगलन, दुहाई सरकार को इतना सट्टा हम लिखली गईली, लेकिन ये तरीका का भोजन ना बनल, कबो हम ना बनौली। बनावत बनावो सिहर गईली जा, लेकिन खवैया का पेट ना भरल। ये सरकार हमने का जितनी हिसाब किताब होला दे देता तो हम अपने घर
इज्जत हमार लेवे आइल हो, मर्यादा पुरुषोत्तम राम का मर्यादा भंग करे आइल हो। भाग करके गईलन हम माई पार्वती के आगे हाथ जोड़ करके भगवान राम माई पार्वती से एगो बात कहत हो। गीत के भाव बदल गई। बढ़िया भैया अरे गोरिया ए रनिया ए धनिया मुश्किल बजीना गोरी गली में। जवन बचे हुए खाए के चाहिए। गवाए घरी रामदेव गुरु जी गावे, बुल्लू गुरु जी गावे। गावल गीत कुछ पुरान हो गई जरूर, लेकिन जवानी आज वही गेबे। कैसे? और तोरी गली तोरी गली तोरी गली मेरे मजा रे मजा रे मजा पर हो महीना तोरी गली में। लेकिन भगवान राम माई पार्वती से कहत हो लाल लाल पैसा का सर मसर पैसा एक चवन्नी कम ना चाहे। बात समझ में नहीं आ रही है। मोबाइल ये बंद हो जाए। माइकम शॉट के बोला ए भैया हो, भगवान राम हाथ जोड़ के माई पार्वती से कहत रन अरे चली के माता चली के माता भवानी पानी राखिला। बिना पेट भरे मेहमानियत को जई है। अरे हमारी अयोध्या का मानी घोटी जई है। भगवान राम माई पार्वती के आगे हाथ जोड़लन ह चल के हमारे अयोध्या का पानी बचा लो। माई पार्वती पूछा तारी कि आखिर भइल का? भगवान राम बतावत हो कि शिवदानी गइल हो भोजन करे। इतना भोजन कइला कि भंडारा घर का मैं भोजन खत्म हो गई, लेकिन उनका पेट ना भरल। माई पार्वती हंसताड़ी कहताड़ी भगवान राम से कि जौले हम ना जाई पेट ना भरी। अइली हम माई पार्वती अयोध्या में जब अइली ह तो अपने हाथे भोजन बना के तैयार कैली ह। थाली में भोजन परोस दियली। माई पार्वती भगवान राम के इशारा कैली है ले जाके शिवदानी की आगे भोजन रख दी। लेकर के भगवान राम चलल वन पोछल थाली आगे रख दिहलन। उठा करके शिवदानी जे भी मुंह में कवर डलन है भैया। भोले दानी का पगुरी जो 80 की स्पीड में होत रहा उ गच दे 20 पर आ गई। लगलो आराम आराम से खाए। भगवान राम सवाल कैलन है काहे एंगने खाता नहीं? अबले तो मरनी की मैं भोजन खत्म कर गली। स्पीड बढ़ावा। आ एक एक कवर मुंह में डालले बानी तबे से पूछा तानी नमक ढेर हो गई कि मरचा कम हो गई। शिवदानी भोले दानी का पेट भर गई। ढेकार मरल खड़ा हो गई। आज जब खड़ा भइल हां त्रिशूल डमरू अयोध्या में बजे लगल। सब लोग ताक रहल बा भगवान भोलेनाथ के। हाथ जोड़ करके शिवदानी की आगे सब त्राही मांग का फरियाद करत बा बैठी चली आसन धरी। शिवदानी आसन नहीं खन ले वही भंडारा घर की ओर चलल हो। बिरहा का आखिरी गीत लगल है। पहले गवाई लगी सब मिला तायाजू हो, लेकिन मजा ऊ नहीं खे जवन मजा तब रहल। कवन मजा? अरे अब ना मिली ए भैया अब ना मिली ए पंचो अब ना मिली तनेनुआ का तरकारी अब ना मिली।
कि बहुत परफेक्ट बा। असही आप दमकत रही, चमकत रही, मस्त रही, व्यस्त रही। 4 साल हो गए का जा रहे मस्त रहे। चरणन में कोटि कोटि प्रणाम बा। कऊ साल हो जाओ, प्रेम कम ना होखे के चाहिए। कऊ साल होखे ओसे मतलब ना हो, चाहे बुढ़ौती आवे चाहे जवानी रहे, प्रेम उतना रहे के चाहिए। प्यार उतने होखे के चाहिए। आखिरी भाव हो कहल गइल एगो चीज और ना मिली। का ना मिली? अरे अब ना मिली ए भैया, अब ना मिली ए पंचो, अब ना मिली त जे करी मरी गइल माखतारी, अब ना मिली। ओहो अमृत का धार कोई केतनो पियाई, एगो माई बिना कैसे करे जवा जुड़ाई। ए भाई एगो माई बिना, माई बाबू को कर्जा ना केहू भरल न केहू दुनिया में भर पाई। माई नहीं खी लेकिन बगिया बड़ा सुंदर लगा के गई बड़ी। बगिया के एक एक फूल बड़ा खुशबूदार फूल बा। ये सादरपुर शिव मूरत प्रधान जी जो हमारे चंद्रजीत यादव जी के मामा श्री हैं, नाग पे भगवान राम माई पार्वती से कहत उनका और माता मखरानी अपने शिव के मनाए जा, यही अवधि नगरिया तब भोजन बनाए जा। अन्नपूर्णा सती भोजन बनवली और तृप्त हुए खाए शिव मर्यादा बचवली। अरे शिव कहे राम से मांगनी फरिमाए जा, यही अवधि नगरिया तब भोजन बनाए जा। रूप धारण कई के माई पार्वती जब भोजन बनौली है, भगवान राम का भंडार पूरा भइल, भोले दानी का पेट भरल, जाइल चाहत हुन भोले दानी वरदान दिहल चाहत हुन। भगवान राम ताकत हुन अब हमके वरदान तू देब का। बाबू के आत्मा के शांति बदे लोगन के दुआरे बोलौली, लेकिन बहन के खैले पियले ना हमें भोजन तू अकेले क गइल, एको आदमी बिना खाए जइहन त ई भोज कइला के कोनो मतलब ना हो। माई पार्वती हंस रहल बाड़ी, भगवान राम के इशारा कइली भंडारा घर में मैं भोजन पड़ल ह, चिंता मत करी सबके खिया करके विदा कइल जाई। भगवान राम गइला जाके जब पर्दा हटौला ह, भंडारा घर में सगरी भोजन पड़ल ह। भगवान राम कबो भंडारा घर का भोजन ताकत बड़न, कबो शिवदानी का लीला महिमा के ताकत बड़न। सोच रहल होन कि बाहरे भोले दानी आखिरकार परीक्षा ऐसा तो लेला कि मैं सगरी भोजन जस के तस बा। चलते शिवदानी भोले दानी भगवान राम के वरदान दिलन ह। भगवान राम वरदान में मंगलन की अपन भक्ति हमके दे दो। लोग कहेला कि भक्ति से मुक्ति मिलेला, जे भक्ति कैल उतरी गई जन्म मरण से छुटकारा पा गई। ए भैया हो शमशान घाट लोग कहेला, सब मने बराबर शान मने घमंड, घाट मने जाके जहाँ सबके जोर के बुता के राखी हो जाए के बाद वही का नाम शमशान घाट पड़ल। बेटी चाहे धनवान हो, बलवान हो, विद्वान हो, बेटी के हाथ से मुखियाग्नि दिलवाइएगा तब माई बाबू को शरीरिया सोइला जाई जोरी ना। लेकिन बेटा मुखियाग्नि दई तब माई बाबू को शरीर जरेले बरेले तरेले
माई बाबू को पिंडदान बेटा करेला तो स्वर्ग का द्वार खुल जाला। रीत बा रिवाज बा जौना हिसाब से दुनिया चलत बा वही हिसाब से आवे वाला पीढ़ी दर पीढ़ी चल रहल बा। आज माई नहीं की आगे गईली माई पाछे बढ़ावस। डोली दू गो जाले, नैहर से एगो सासुर जाले। लोग कहेला कि जइह तो नैहर का सम्मान ससुरा में रखी ह। एगो डोली ऊ जाले जवन शमशान घाट। लोग कहेला कि आगे जइह पाछे बढ़ई हा माई नहीं की, लेकिन माई से इहे कहल जाई कि आगे गईलू पाछे बढ़ावा बढ़ावा। बिरहा के आखिरी भाव बा भगवान राम कहत का कोहे श्री राम चाही भक्ति का खजनवा, अरे सेवा में चाही प्रभु तुहरे चरणवा। भक्ति का खजनवा, अरे सेवा में चाही प्रभु तुहरे चरणवा। नगरिया तब भोजनवा बनाए जा। शिव खाए दशरथ की आत्मा के शांति मिलल। अन्नपूर्णा बन करके माई पार्वती भोजन बनौली है। सब लोग खाई, सब लोग खा करके अपने अपने घरे दुआरे गई। बिरहा के आखिरी भाव वालों कहेला कर्म प्रधान विश्व करी राखा, जो जस करनी तस फल चाखा। इतना लोग भैया दादा बैठल हुन, विदाई दू ढंग के होले। एगो लोग कहेला कि फलाने बड़ा निक रहलन, आ दूसर की विदाई होले लोग कहेला कि फलाने हे खटिया के मरद मेहरा हो खटिया करावे। के तो 6 महीना पहले जाल चाहत रहे। तो विदाई वैसन होके कि लोग कहे कि फलाने बड़ा नीक रहलन। ये सादर पुरस्कार 100 रुपया खोवा मंडी रौजा से रवि यादव जी 100 रुपया देकर के सम्मान किया गया। भैया के पोलगी सबके पोलगी बा। गुरु गणेश रामलाल गुड़गारी